एन इन्ना हापामुनी पद्दा की धरती नू जल यात्रा नंजका की बाद नू अक्कुन एम बढ़िया से संदेश चिआ लगदम कि सचमुच नम्है धर्म ता आलर जो इन्ना अतरा इतरा एड़ो बेड़ो मंजकर केरका रअनर, दुख नू रअनर, तकलीफ नू रअनर, समस्या नू रअनर, संकोच नू रअनर, निराशा नू रअनर, तमाम तरह की उलझन नू इन्ना नम्है समाज ता आलर फसरका रअनर और अदिन ओथरा गे जहाँ तक प्रयास रई, आ सारना एड़पा की अगुवाई नू हुरमी अड्डा नू दव नलख मना लगी और जितना भी आलर रअनर होरमारिन बढ़िया रास्ता और सत्य की और प्रेम की, शांति की, सुख शांति की रास्ता एदआ लगी रअदम। होरमार की परिवार नू भी अच्छाई मना लगी रई। इन्ना नाम भगत भगताइन तक ही सीमित रहचकत, लेकिन इन्ना सचमुच सारना एड़पा की अगुवाई नू केवल भूत प्रेत ओथना तक ही सीमित रहचकत, लेकिन इन्ना हुरमी चीज काम मना लगी रई, एड़पा नू प्रेम बसा लगी रई, धन दौलत की बढ़ोतरी मना लगी रई, और दौलत से निंग्है कृपा और निंग्है दुआ ख़क्खरा लगी। अन्ने बअर की एम होरमम दव से आशीर्वाद नेआ लगदम चाला आयो इस्ते के करम बाबस इस्ते। तो एन इन्ना बआ चाहोन कि 31/8/2025 के जोरी उल्ला पड़रा लगी एतवार उल्ला ईद कुन्दगाड़ा कुड़ू लोहरदगा के धरती नू जो कुरु पूजा की आयोजन मंजकी रहचा, असन नू आयोजन मना लगी रई। तो इदी की कार्यक्रम इस प्रकार की रई, एन तेंगा बेद्दोन। पैरी बीरी 8 बजे रई आद परिक्रमा भजन, मतलब सात घुमरा से मनो कालो, 8:30 बजे अनादि प्रार्थना मनो, 9:15 नू मनो कालो, जितना भी दीन दुखी या परेशान रअनर आर गही और दान दातार गही और विशेष सहयोग ननर आर गही नामे गने 21 मिनट की पूजा मनो। अदी के बाद नू भाग्य ठीक नना गे बहुत नम्है आलर काम धंधा नन्नर और बहुत मेहनत नन्नर अन्नु हूँ भाग्यमान ठीक मनी। अदिन ठीक नना गे सोच, व्यवहार और कर्म ठीक मनो होले भाग अच्छा मनी। अन्ने गे बढ़िया से पूजा मनो और धार्मिक अनुष्ठान मनो। 10:30 बजे करम कहानी मनो। अदी के बाद नू फिर करम कहानी के बाद में करम डायरी रई, आद करम डायरी जोड़ना गे नलख मनो। 11:30 बजे लगभग प्रसाद वितरण मनो, पूड़ी और सब्जी ख़क्खरो। और 12 बजे के बाद नू खोड़हा टीम जितना बरचकी रई, अबड़ा खोड़हा टीम की आयोजन शुरू मन्ना शुरू मनो कालो। अदी के बाद नू फिर प्रोत्साहन राशि ख़क्खरो, फिर मंडी के ओंगोन विवरण मनो, अदी के बाद नू सिरा सीता प्रार्थना ननर की 6 बजे समाप्ति की घोषणा मनो। ताकि जय चाला आयो। तो ई लेखा होरमा आर गे अख़ना चाहिए, समझना चाहिए कि इन्ना सारना एड़पा की अगुवाई नू बहुत कोहा और सत्य की, प्रेम की, शांति की, सुख शांति की नलख मना लगी, छोटा नलख मना लगी रई। एम अक्कुन होरमम प्रार्थना लगदम। इन्ना जल यात्रा भी मंजा। जल यात्रा ये चलते मना लगी रई कि नम्है आलर इन्ना एड़ो बेड़ो मनर की नन्ना नन्ना धरम तरा काला लगनर, आरिनुम तेंगना और समझाना की प्रयास मना लगी रई कि नम्है धर्म भी छोटा मल्ला, नम्है धर्म नू बहुत सुख रई, शांति रई। अदिनुम नमा गे अख़ना की जरूरत रई। एकासे पूजा नन्ना ची, एकासे प्रार्थना नन्ना ची, एकासे प्रवचन नन्ना ची, एकासे रहन सहन, ओन्ना मोख़ना, सोच घोख और व्यवहार मन्ना ची, अदी गे रास्ता एदआ लगी रई। ताकि होरमा अक्कुन एम प्रार्थना नन्ना। जय चाला आयो। हे चाला आयो, हे धरती आयो। हे चाला आयो, हे धरती आयो। धरती आयो। धरती आयो। हे धरती आयो, हे धरती आयो। बना पर। हे धरती आयो, हे धरती आयो। एम होरमम मिली जुली। एम होरमम मिली जुली। हापामुनी पद्दा गही धरती नू। हापामुनी पद्दा गही धरती नू। सरना एड़पा गही। सरना एड़पा गही। चाली नू। चाली नू। कोहा नलख नना गे आशीर्वाद नेआ लगदम। कोहा नलख नना गे आशीर्वाद नेआ लगदम। हे धरती आयो, हे धरती आयो, हे प्राकृतिक, हे प्राकृतिक, हे सद्धर्मे, हे सद्धर्मे, धरतीन कप्पर की, धरतीन कप्पर की, आशीर्वाद नेआ लगदम, आशीर्वाद नेआ लगदम, आशीर्वाद चिके, आशीर्वाद चिके। जय धरती आयो। जय धरती आयो। धरती आयो प्रार्थना नना लगदम। हे धरती आयो प्रार्थना नना लगदम। हे धरती आयो। हे धरती आयो। धरती आयो प्रार्थना नना लगदम। धरती आयो प्रार्थना नना लगदम। जितना भी बरचा होरमार गे। जितना भी बरचा होरमार गे। अन्न धान चिके। अन्न धान चिके। दौल दौले सोच घोख चिके। दौल दौले सोच घोख चिके। दसो उंगली जोड़ार की प्रार्थना नना लगदम। आशीर्वाद चिके। जय चाला आयो। चलो मन शांत नना, विचार शांत, दोनों ख़ेक्खन जोड़ा और प्रार्थना शुरू ननोत। जय सत धर्मे। जय सत धर्मे।